नमस्कार, जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। आज के हमर नया ब्लॉग वीडियो में आप मन के स्वागत है। और संगवारी हो, देखो हमन हो गए हन तैयार। और कहाँ जात हन, कहाँ जात हन दीदी? पहुँच लेबो तो बताबो कहत हे। आज भैया ल नहीं लेगत हन ना भैया? नहीं लेगत हे मोला। ए दाई, ए मोर भैया बेचारा रोवत हे, नहीं लेगत हे मोला कहिके। तो अशोकनगर जात हे। तो बने रहो संगवारी हो, हमन बता रहे हैं। अशोकनगर जात संगवारी हो, मोला नहीं लेगत हवय। ए दाई, नहीं लेगत हन त देखना बेचारा भैया। हाँ। चला देखथन दीदी मन तैयार होइस कि नहीं। मैं देख के आथों, ठीक? हो गया तैयार? कहाँ हस? ये दे ओखर बेटी तैयार होके बैठे हे वा। हाँ। कहाँ जात हस? निमंत्रण आइस हे कथा के। हाँ। पूजा। हाँ। अउ जात हन सबे झन घर पूजा म। साड़ी हेरहूँ। नहीं निकाले हस अभी ले। देखो संगवारी हो, बहुत देर करत हे आज दीदी हो। हाँ? हाँ, दीपांशी, अंदर जाबे। अंदर जाबे, बोरी ले। चल निकाल के आ, ठीक है? हाँ, कुछ बोलना चाहत हस? ले, जय जोहार कहते संगवारी मन ला। जय जोहार संगवारी हो, आगे वीडियो दिखाबो हमन कहाँ जाथन अउ कहाँ जाबो तेला। हाँ। ओ बोरी निकाल। स्पेशली आही। चलो बने रहो ब्लॉग में। बैग रखे नो, बैग। ओ दे, वो मन दरवाजा बंद करत हे, त वो लइका ह रोवत हे। गन्ना छुइहूँ कहत हे। देखो संगवारी हो, लइका भी गन्ना छुइहूँ कहिके रोवत हे। देखो दे लइका के साइकिल कितना सुंदर हे भाई, एकर गाड़ी। बाय ननी। अरे घूमू जावत हस रे, काबर रोवत हस रे? ओला देख के दिहू रोवत हे। अरे चल, ए दीदी ह बोर हो गई, तैयार होए होए। ना दीदी? अभी साड़ी निकालत हे। बाप रे। नहीं, नहीं, पहिने बर नहीं। पहन डरे, पूरा तैयार हो गए हे। ओ, लेगे बर। का? वो कब के जो इंखर चक्कर में साले ले मैं सूते नहीं हूँ। तो तैं सूत जा न गा। तैं सूत जा। कैसे कुणाल? निकल गए। 2 ले ज्यादा हो, 2 2:30 होवत हे। अउ 3 बजे जमाथा। अउ कहूँ सूत गए, कहूँ ज्यादा। चल गा भैया, अशोकनगर में छोड़ के आ जा। चल ना गा। नहीं जाऊँ। छोड़ के आ जा। हाँ, ई रिक्शा ला। बने रहो संगवारी हो ब्लॉग में। नया? जय छत्तीसगढ़ संगवारी हो, आज के हमर नया ब्लॉग वीडियो में आप मन के स्वागत है। और संगवारी हो, देख सकत हा, तैयार होके फुल रेडी, कहाँ जाए के तैयारी हे? हमन हा काबर बताबो? पहुँचे नहीं जिन पर जगह हम पहुँच लेबो त फिर बताबो। जाए के बाद बताएंगे। देख कतका सुंदर दिखत हे वो, ये दाई को नजर मत लगाओ। है ना? मुड़ ढाकिस त कतका सुघर दिखत हे, है ना? ओ दीदी अभी आवत हे बस। बाप दे, दरवाजा बंद करत हे बस। हाँ, तो भैया नहीं लेगत हे ना भैया। तो संगवारी हो, बने रहा हमर ब्लॉग में। आगे दिखाबो। जाए के बाद बताएंगे। हाँ, आगे दिखाबो हमन कहाँ जात हन अउ कहाँ जात हन, काय बर जात हन तेला। ना भगवती? कहाँ जात हन तेला? हमन हाँ, अशोकनगर जात हन, उहाँ जाए के बाद बताबो कहाँ जात हन तेला। है ना? आगे देखो, शीतल दीदी के एंट्री हो गए। हाँ, चला, चला, टाइम होथे जल्दी। हाँ, तो टाइम इकरा होथे। देरी रही से। लक्की मन 4 बजे आही, चाबी दे देबे, हाँ? फोन करबो ना अनीता के माँ। Bag, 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 bag. चला, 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 चला। 2-4 महीना बाद जावत हन संगवारी। शीतल, ओ ना, ओ दीदी ल पूरा देख, हाँ, बैग में कैसे लदाए हन संगवारी, लाद दे हन। इमन हा स्पेशली हे, मैं हा इसने लोकल। अब लइका धरे हन। चलन। हाँ, लइका हे, चला लइका हो। ओ दे, देख, तीनों झन तीर लइका हे संगवारी हो, बस एकरे तीर बस नहीं हे। ए दे, दे। ए दे। बाय बाय। ओहर तो रात दिन नानी गाँव जाथे। चलो, बने रहो ब्लॉग में। संगवारी हो, हमन अशोक नगर पहुंच गए हन। तो हम बिहान निकले नहीं हन। देखो, ये कति के रोड है, कैसे सब। मिलही दीदी, आई मेरा मिलही, त ओती नहीं मिला। नहीं, वो खाई बाई ले, केला लेना है तो। देखो, डीएनएस कॉलेज है। रोकबे न भैया थोड़ा से। कौन मिलही बाबू? अति दूर। देखो संगवारी हो, अशोक नगर के डीएनएस कॉलेज है। अउ दे जगह फल वल लेबो हमन। ये देखो। तो चलो हमन, ए, उतार है। हाँ। देखो, फल लेथन। फिर संगवारी हो, और दे वहाँ पास पूजा होइस हे। अउ ये दे नारियल, हमन अभी पहुँचे हन, पूजा लास्ट हो गए, तो ये दे नारियल वाला चढ़ाए बर निकालत हे ना दीदी। मोरो नारियल पकड़ ले, दीपांशी पकड़ लेता है। ये देखो, दीपांशी पकड़ नारियल बेटी, ओ नारियल भी पकड़। कुछ नहीं। नारियल चढ़ात हे ते दीदी मन, भगवती भी खड़े हे। चढ़ात हे। दीपांशी भी गए नारियल चढ़ाए ला, ओदे नहीं दिखत हे। ये तिल देखना वो थोकन। अरे, नारियल चढ़ा डारिस। दीपांशी तो पा गए, ले जल्दी। कहीं नहीं जाना। पूजा होइस हे, हो गए दे। नारियल वगैरह भी हमन चढ़ा डारेन। एमन अपन परिचय बतावत हे। प्रसाद आ गिस। प्रियांशु ले प्रसाद। कोन कमाथे तुमन इहाँ हा त कहिके कहत हे भाई ये दे। न वो? खेत खार ला कोन कमाथे कहिके वो दे कहत हे। काला के? मौसी ये दे, मौसी हा। अइसने ठगत हे, मजाक करत हे। तो चलो बने रहो ब्लॉग में। देख संगवारी हो, प्रसाद ला कैसे कुणाल हा खावत ना, ये रे पूजा वाले घर असली मजा ही लेवत प्रसाद के, देख। हाँ, असली मजा ही लेवत। मुंह खा के प्रसाद। अतः कैसे खात हस रे दीपांशु? दिखा। ये दे देखा था कितना। कैसे लगत हे? अच्छा नहीं लगे। अनजान हे। हाँ, पहचाने नहीं अनजान हे। कैसे? मैं नहीं खाऊँ। हाँ? तो देखो संगवारी हो खाना। हाँ, ले ले, चला। संगवारी हो, देखो, ये देख खाना खा। हाँ। हाँ। ए, मैं तो रायता नहीं लाए हूँ, मोला नहीं मिलिस हे। हाँ? ए दाई, तोला मोला नहीं मिलिस हे। ए दीपांशी, ए दीदी, अब ना हमन ए सगरी जगह छोड़ के छत ऊपर आ गे हन, धूप में बैठबो कहिके। अकेला खाता? तैं भले अकेला खाथस, तोला देखही, लेकिन पूरा छत्तीसगढ़। अब ये देखो मोर खाना है। पनीर के सब्जी। पनीर के मिठाथे। एमे अकेला खाथस, लेकिन सब पब्लिक देखही के। हाँ, ये देखो। वाह, दे दो, ती ओकर प्लेट नहीं दिख, मैं नहीं लिए हंव, दे गाजर ले से। एक ठीक, ज्यादा नहीं खा सका। ये दे पानी लाए हन, ये दे। ले। चलो संगवारी हो, खाना खा लेथन। खाना खा के बाद मिलथन, तब तक आप मन बने रहा ब्लॉग में। मस्त खाली जगह हे। हाँ। हाँ। घर जाबो। अरे पानी पीते छे। हाँ। यही हुआ। यही होत रहिसे वाला घर हे। आ लइका मन रेती म खेलत हे, देखो। अब जाथन घर जाबो संगवारी। ए दे पूजा मान संगवारी होवत नाचत हे मन ह। ले डांस कर। एकरे घर पूजा हो। चल। जात हे दे। हाँ। जल लेके जावत हे। जल यात्रा, जी हाँ। जल यात्रा। बनी है, चला गाड़ी वाला। जय जय श्री राम। श्री राम। एक नीचे में चला, एक ऊपर में चला भाई। वाह, ए भैया, एक तो ऊपर में चला गए है। बोल, बहुत डर लगता है इसमें। डरे मत यार। जितना दूर कलश यात्रा, उतना दूर लगही। बहुत लंबा है संगवारी हो, बनात बनात तो हमर वीडियो बहुत लंबा हो जाही। तेखर ले।